জয় শ্রীকৃষ্ণ। রাধে রাধে। নমস্কার প্রিয় দর্শক বন্ধুগণ, আমাদের এই রুদ্রবাণী চ্যানেলের আরো একটি নতুন আধ্যাত্মিক মূলক মন্ত্রের আপডেটের পর্বে আপনাদের সবাইকে জানাই স্বাগতম। আশা করছি আপনারা সবাই মূলত ভালো আছেন এবং সুস্থ আছেন। বন্ধুরা, আজ এই সোমবারের মহাপূর্ণ এবং পবিত্রবান তিথিতে আমরা আরাধনা করব এবং মহাদেবের বিশেষ নাম জপ তথা শ্রবণ করব। বন্ধুরা, আজকের এই পর্বে আমরা এমন এক বিরল ও মহাশক্তিশালী শিব মন্ত্রের কথা জানব, যে মন্ত্র একান্তই বেদ পুরাণে দুঃখ নাশককারী মন্ত্র, দুর্ভিক্ষ নাশককারী মন্ত্র এবং স্থূলতা উৎপত্তি উর্বরতা প্রাপ্তিকারী মন্ত্র হিসেবে কিন্তু পরিচিত। অর্থাৎ আপনাদের জীবনে, আপনাদের সংসারে যত রকমের ঝামেলা চলুক না কেন, যতই সমস্যা চলুক না কেন, আসুন আজকের এই প্রভাতে একটি বার মাত্র শ্রবণ করুন এই বিশেষ মন্ত্র, আর দেখুন জীবনে বিশেষ বিশেষ কিছু পরিবর্তন। এই পরিবর্তনগুলি আপনারা নিজের চোখেই লক্ষ্য করতে পারবেন শুধুমাত্র 10টা মিনিট মন্ত্র শ্রবণের পর থেকেই। তার পাশাপাশি বন্ধুরা, এই বিশেষ মন্ত্র পাঠের বিশেষ কিছু নিয়ম নীতি কিন্তু রয়েছে, সেহেতু আপনারা পূর্ব প্রান্তে মুখ করে বসে অবশ্যই মনকে ধীর স্থির রেখে এবং আপনারা অবশ্যই মহাদেবের প্রতি পূর্ণ আস্থা এবং বিশ্বাস বজায় রেখে, অনুপ্রাণিত রেখে এই মন্ত্রটি মাত্র 10 মিনিট আপনারা জপ করুন। তারপরে দেখুন অলৌকিক সব চমৎকার ও পবিত্র পরিবর্তনগুলি নিজেদের জীবন নিধিতে কিন্তু আপনারা সৌহার্দ্যপূর্বক প্রাপ্তি করতে পারবেন মহাদেবের কৃপায়। পাশাপাশি এই মন্ত্রটা সরাসরি কিন্তু মহাদেবজির বিশেষ কৃপা এবং আশীর্বাদ প্রাপ্তি তথা লাভের জন্য কিন্তু বিশেষ এক চমকপ্রদ মন্ত্র। তাই আসুন আর অতিরিক্ত বিলম্ব না করে এবারে এই পুণ্যতিথিকে কাজে লাগিয়ে আমরা সকলে মিলে মহাদেবের বিশেষ কৃপা এবং আশীর্বাদ লাভ করি। ওম নমো ভগবতে বাসুদেবায়। জয় শ্রীকৃষ্ণ। রাধে রাধে। নমঃ শিবায় শান্তায় কারণত্রয় হেতবে নিবেদয়ামি চাত্মানং তঙ্গতিং পরমেশ্বর। নমঃ শিবায় শান্তায় কারণত্রয় হেতবে নিবেদয়ামি চাত্মানং তঙ্গতিং পরমেশ্বর। নমঃ শিবায় শান্তায় কারণত্রয় হেতবে নিবেদয়ামি চাত্মানং তঙ্গতিং পরমেশ্বর। নমঃ শিবায় শান্তায় কারণত্রয় হেতবে নিবেদয়ামি চাত্মানং তঙ্গতিং পরমেশ্বর। নমঃ শিবায় শান্তায় কারণত্রয় হেতবে নিবেদয়ামি চাত্মানং তঙ্গতিং পরমেশ্বর। নমঃ শিবায় শান্তায় কারণত্রয় হেতবে নিবেদয়ামি চাত্মানং তঙ্গতিং পরমেশ্বর। নমঃ শিবায় শান্তায় কারণত্রয় হেতবে নিবেদয়ামি চাত্মানং তঙ্গতিং পরমেশ্বর। নমঃ শিবায় শান্তায় কারণত্রয় হেতবে নিবেদয়ামি চাত্মানং তঙ্গতিং পরমেশ্বর। নমঃ শিবায় শান্তায় কারণত্রয় হেতবে নিবেদয়ামি চাত্মানং তঙ্গতিং পরমেশ্বর। নমঃ শিবায় শান্তায় কারণত্রয় হেতবে নিবেদয়ামি চাত্মানং তঙ্গতিং পরমেশ্বর। নমঃ শিবায় শান্তায় কারণত্রয় হেতবে নিবেদয়ামি চাত্মানং তঙ্গতিং পরমেশ্বর। নমঃ শিবায় শান্তায়
कारणत्रयहेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय कारणत्रयहेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय कारणत्रयहेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय कारणत्रयहेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय कारणत्रयहेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय कारणत्रयहेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय कारणत्रयहेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय कारणत्रयहेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय कारणत्रयहेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय कारणत्रयहेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय कारणत्रयहेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय कारणत्रयहेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय कारणत्रयहेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय कारणत्रयहेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय कारणत्रयहेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय कारणत्रयहेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय कारणत्रयहेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय कारणत्रयहेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय कारणत्रयहेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय कारणत्रयहेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय कारणत्रयहेतवे निवेदयामि चात्मानं
तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय कारणत्रयहेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय कारणत्रयहेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय कारणत्रयहेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय कारणत्रयहेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय कारणत्रयहेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय कारणत्रयहेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय कारणत्रयहेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय कारणत्रयहेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय कारणत्रयहेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय कारणत्रयहेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय कारणत्रयहेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय कारणत्रयहेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय कारणत्रयहेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय कारणत्रयहेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय कारणत्रयहेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय कारणत्रयहेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय कारणत्रयहेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय कारणत्रयहेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय कारणत्रयहेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय कारणत्रयहेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय
कारणत्रयहेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय कारणत्रयहेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय कारणत्रयहेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय कारणत्रयहेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय कारणत्रयहेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय कारणत्रयहेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय कारणत्रयहेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय कारणत्रयहेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय कारणत्रयहेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय कारणत्रयहेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय कारणत्रयहेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय कारणत्रयहेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय कारणत्रयहेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय कारणत्रयहेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय कारणत्रयहेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय कारणत्रयहेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय कारणत्रयहेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय कारणत्रयहेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय कारणत्रयहेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय कारणत्रयहेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय कारणत्रयहेतवे निवेदयामि चात्मानं
तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय कारणत्रयहेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय कारणत्रयहेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय कारणत्रयहेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय कारणत्रयहेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय कारणत्रयहेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय कारणत्रयहेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय कारणत्रयहेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय कारणत्रयहेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय कारणत्रयहेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय कारणत्रयहेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय कारणत्रयहेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय कारणत्रयहेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय कारणत्रयहेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय कारणत्रयहेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय कारणत्रयहेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय कारणत्रयहेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय कारणत्रयहेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय कारणत्रयहेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय कारणत्रयहेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय कारणत्रयहेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय
कारणात्रय हेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय कारणात्रय हेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय कारणात्रय हेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय कारणात्रय हेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय कारणात्रय हेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय कारणात्रय हेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय कारणात्रय हेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय कारणात्रय हेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय कारणात्रय हेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय कारणात्रय हेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय कारणात्रय हेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय कारणात्रय हेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय कारणात्रय हेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय कारणात्रय हेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर। नमः शिवाय शान्ताय कारणात्रय हेतवे निवेदयामि चात्मानं तं गतिं परमेश्वर।